শ্রীকৃষ্ণ বলন্তি শুনগ মাই আগ সত্য যুগে লক্ষ্মী রূপে জন্ম হই মাই গো যেতেবেলে তুমি সত্য যুগের লক্ষ্মী রূপে জন্ম হয়েছিল ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ তো বিষ্ণুকে বর্ণনা করছিল তো সেই বিষ্ণু ভগবানଙ୍କର ମଧ୍ୟ ପୂଜା ଥିଲା ଏଇଟା ତ ସେହି ବିଷ୍ଣୁ ଭଗବାନଙ୍କର କଥା ଟିକେ ପଚାରୁଛି ମତେ ହଏ ହଏ କାଣ ପଚରାମି ଏନ୍ତା ଚରିତ୍ର ପଚରାମି ଇ ଗାଁ ଲୋକ ବି ଶୁଣିନି ଥିବେ ସେ ଚରିତ୍ର ମୁଲୁ ମାଇଲେ ଜୀବସରୀ ଦେବଙ୍କ ସହିତ କି ପାକଲି କାଁ କା ଯେ 5ଟା 10ଟା ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଲାଗି କରି ଗୋଲମାଲ ଲାଗିଯିବ ସେକା ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚରାଲେ ମାଇ ଘରେ ସୁଡୁକୁ ଦିଅ ଦେଖୁଛ ମତେ ପରେ ହରାଇ କରି ଆଜି ଯିବେ ଗୋଟେ ପଚରାଲେ ସୁଡୁକୁ ତୁମ ନଗ ହେନେ ପୁରା ଢେଣା ମୁଡା ହେଇଯିବ କିଏ ଜିତବା ଯେ ନାଇଁ କା गाड़ के तो चुस्तने एकड़े चलते आगो श्रीकृष्ण बोलते आलोकेश्वरी समुद्र मंथन तू अवतरी लक्ष्मी नाम गोटी थिला से काले आगो 33 कोटी देवता जे थिले गो ब्रह्मा शिवं को निंदिलु आगो पद्म पुष्प माला धरी राजबाला आगो विष्णु को वरण कलु गो सुंदरी बकुंठ पूजे आसिलु যেতেবেলে দেব এবং দানব সমুদ্র মন্থন করেছিলে তুমি জাত হইছিল অনেক পদার্থ বাহারি ଥିଲା তো মাই গো তো 33 কোটি দেবতাকে নিন্দা করেছিল আর কেবল বিষ্ণুকে বিবাহ আমি বলি যাহার মন জেনেরস সেনে মলি ফুল ফুল বাস মলি ফুল ফুল বাসে হ্যাঁ সে কথা যদি পতানি রো বিষ্ণুকে মন পছন্দ করে তুমি বাহাই তো तुमको কানা অসুবিধা है মাই গো আগো কিয়ে বিষ্ণু লক্ষ্মীଙ୍କୁ বাহা কলে কেতে জন তো হি বরাতি গলে খবরদার থিবা এন্তা কথা নাই আগো কিয়ে বেদ পাঠ কলে গো মাই কেউ ভুজি বান্টি থিল গো সহি কিয়ে কন্যা দান কলে আগো বিবিসহর বলে বুঝাও চঞ্চলে বিষ্ণু লক্ষ্মীকে বিবাহ কিয়ে করিଥିଲେ বিবাহ তো কলে কলে মাই গো বাবা কেতে জন বরাতি আইଥିଲେ তোমার আড়ে বরাতি আসবার কথা মুই কেমতি কো জানি আজকাল ঝুয়া পিলা কে শ্বশুর মনে ফোন করি করি পদরস কা ভরি করি হ্যালো ঝুয়া পিলা আলু হ্যাঁ মামু কেতে লোক বাড়ি উছ বুয়া বরাতি সেই পাশে টার্গেট করমু কিনি গো বলি খাদ্য খাদ্য তো কেতে জন বরাতি আইଥିଲେ হ্যাঁ হ্যাঁ আর সেনে হোম যজ্ঞ কিয়ে বেদ পাঠ পড়িଥିଲେ আউ তমকু কন্যাদান কিয়ে করিଥିଲେ গো মাই আউ সেনে ভুজি কানা বান্টি করে খাইଥିଲେ মা চিকন করিছিল কিনি মটন করিছিল কিনি ছতু করিছিল কিনি পনির করিছিল কিনি ভজির ভিতরে মেন হলা যে পাইস করিছিল কিনি দেখুছ সব কহাবা গো নালে লগে ঝগড়া আগো বিবিসর বলে বুঝাও চঞ্চলে আগো লক্ষ্মী দেইছিলে পড়ি কেউ পড়ি কহ কহরা শেষরি মাই গই কথা কুহ তারপরে কি আমি জানবো যে আমার মাই বলি করি মুই এন্তা কথাবার্তা মুই নাই জানে বাবু তুমি তো তোমার ঘর কে যা नहीं जानो बोले हमके घर के नियो कि नहीं नियो बोले तुम समय तो हो कि न हो तुम माने जान के गधा बना आज ढोल खोल लदी करी मुई भेल नहीं जानी कर कथाटे पचरे भी देल मोर घर के आसे करे हमर भंजा पिला हमको पथा पचरा ने गो तमर घर वाली किछि प्रमाण रखि छ तमे तो माई घर बोली कर तमे प्रमाण रखि छ माई घर के आसले जे माई गो सत्य जुग मुई नारायण थली तुमे थिले लक्ष्मी त्रेता यार मुई थिली राम तुमे थिले सीता द्वापर जुगरे मुई थिली कृष्ण तुमे हेलो राधा अच्छा अच्छा कली जुगे मध्य जगन्नाथ थाइबो लक्ष्मी तो माई गो सही विष्णु लक्ष्मींकर विवाह चरित्र टिके गुट गुट कर बुझे कर जदी कहबो बोले समस्तंकर कर्ण पवित्र हेबा गो माई आपण भी खुशी हेबे আগই কৃষ্ণঙ্কর কথা শুনিল বৃষ ভানু কুমারী আগ সমুদ্র মন্থন জানিলে লক্ষ্মী রূপকু ধরি
पद्म पुष्प माला धरिण तुमको बरितिली आग जुगे जुगे भाव रही प्रभु हे बनमाली ଯେତେବେଳେ ଦେବ ଏବଂ ଦାନବ ସମୁଦ୍ର ଦଧିମନ୍ଥନ କରିଥିଲେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମୁଁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବତାରେ ଜଳରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିଲି ମୁଁ ହେଇଥିଲି ଲକ୍ଷ୍ମୀ ଜଗତର ମାତା ହଉଛନ୍ତି ବାବୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ସମସ୍ତେ ଜଗତର ଲୋକ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ମା କହିସନ୍ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇ କିଏ ଜାଣିଛ ଜହ୍ନ ମାମୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ଏବଂ ଜହ୍ନ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ସମସ୍ତେ ଲକ୍ଷ୍ମୀକି ମା କହିଲେ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଭାଇକି ସମସ୍ତେ ସେଥିଲାଗି ଜହ୍ନ ମାମୁ ବୋଲି କହିଲେ ତ ଯେତେବେଳେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବତାରେ ଜନ୍ମ ହେଲି ପଦ୍ମ ପୁଷ୍ପ ମାଲା ଧରିକି ମୁଁ ତମକୁ ବରଣ କରିକରି ମୁଁ ବାହା ହେଇଥିଲି ବରଣ କରିଥିଲ ତ ବରାତି କେତେ ଲୋକ ଯାଇଥିଲେ ସେନେ ବେଦ ପାଠ କିଏ ପଢିଥିଲେ ଆଗ 33 କୋଟିଏ ଦେବତା ବରାତି ହୋଇଥିଲେ ଆଗ ବିବାହ କରି ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ବେଦ ପାଠ ସେ କଲେ स्वर्ग जितेबले 33 कोटी देवता थिले तमर पक्षर बराती होकर आसी गो बाबू हाँ आउ जी कि सृष्टिकर्ता ब्रह्मा विष्णु एवं लक्ष्मी को बाहा करी होम यज्ञ करी वेद पाठ पढ़ी तो तुमको कन्यादान किए कर भोजी काना कन्यादान कथा आग कन्यादान कले वरुण देवतांकर हिते अमृत बांटीण बाबू गो खाई समस्ते जलरू जन्म होती मुई लक्ष्मी मोर बापा थे जे वरुण राजा तुमको कन्यादान कर तुम हस्तर मत टेकी आज ठार मो लक्ष्मी तुमको लगला लक्ष्मी दशा दश तुम क्षमा कर तुमको किंतु दशा दश तुम 10टा दोष काना क्षमा कर जिते बेले चांडालुणी घर के भक्त हिसाब से बुली गली ई पिला मते गुटे दोषरे श्री मंदिर रो तोड़ी देथिले इटा तो से कृष्णचंद्र इरा पुरु जगन्नाथ थिला बे कुष्ट है माय गो आगो अमृत खाइण बाबू गो विवाह संपूर्ण हेला हरि वंश हरि रसर विभीषण लेखिला पिलार मुहेने टोपे माछी और आमको कहूँ बाछी छोटिया कथाटे पचानी मते महाभारत सृष्टि करदे पिला के छाड़